जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल मा। तो संगवारी हो, जैसे कि आप सब ला पता है, हमर चैनल सीजी म्यूजिक आर्ट मा चलत हे सीजी पियानो प्लेइंग कॉन्टेस्ट। पूरा छत्तीसगढ़ से वीडियो आ रहिस हे और सब वीडियो ला मैं अपन चैनल मा अपलोड करे हव। हमर जो व्यूवर्स हे, वो भाई मन कमेंट करके बताए हे, कुछ अपन स्किल, अपन नॉलेज से कुछ भाई मन ला मैं सेलेक्ट करे हव। तो आज की वीडियो में मैं आप मन ला बताहूँ कि हमर सीजी पियानो प्लेइंग के ऑडिशन में के झन भाई मन सेलेक्ट होए हे अउ कतना सारा वीडियो आ रहिस हे। तो संगवारी हो, बिना देरी करे बढ़थन आगे वीडियो में। अगर आप मन चैनल में नवा हो त चैनल ला जरूर सब्सक्राइब करो, ताकि आप मन ला अइसने पियानो के बारे में जानकारी मिलत रहे। तो चला संगवारी हो, बिना देरी करे देखथन कि कौन कौन भाई मन सेलेक्ट होए हे। तो संगवारी हो, हमर सीजी पियानो प्लेइंग कॉन्टेस्ट में लगभग 80-85 ठो वीडियो आ रहिस हे। ओमा से मैं 80 ठो वीडियो ला अपन चैनल में अपलोड करे हव और लगभग पाँच-छः ठो वीडियो हा कुछ टेक्निकल प्रॉब्लम की वजह से अपलोड नहीं हो पाइस। तो जो 80 ठन वीडियो हमन डाले हन, ओमा से कुछ भाई मन ला हमन सेलेक्ट करे हन, जेमन अगले राउंड में जाही। तो ओकर मन के नाम कुछ ये प्रकार से हे: जय सलाम धनसेरा कांकेर से, तरुण साहू भैया हे हमर, सुनील कुमार जी हे, खोमन दीवान हे, मामू आर्मी हे, हेमंत साहू जी हे, लक्की गौतम हे, डोमन ध्रुव हे, प्रीतम निषाद हे, वासु नेताम हे, त्रिलोक साहू हे, केशु तांडी हे, ईश्वर प्रसाद यादव जी हे, राहुल साहू जी हे, खिलेश साहू जी हे, राजू चौहान जी हे, लक्की यादव जी हे, रोहित साहू जी हे, केशव भैया हे, शत्रुघ्न ध्रुव जी हे, गुलशन यादव जी हे, भोमराज भैया बालोद से हे, विजय कुमार निषाद जी हे, जग्गू नवापारा से हे, तुषार पटेल भैया हे, अउ अंत में हे गजानंद राठिया जी। तो संगवारी हो, ये 26 आदमी ला मैं सेलेक्ट करे हव, जेला आप मन बोल सकथव स्पेशल 26। ठीक है संगवारी हो, तो कल से आप मन ला एकर मन के वीडियो देखे बर मिल जाही। फर्स्ट राउंड, जो हमर पहली वीडियो रिलीज वो रहिस ऑडिशन, अउ यही फर्स्ट राउंड, ओकर बाद करबो हमन सेकंड राउंड, ओकर बाद होही सेमीफाइनल, ओकर बाद सीधा होही फाइनल। तो संगवारी हो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा, अउ हमर जतका भाई हे सबके प्रोत्साहन बढ़ाओ, जेकर जेकर वीडियो आ हे। अउ वीडियो कैसे भेजना है, तो एखर लिए मैं बता देता हूँ, वीडियो आप मन ला ये फॉर्म में भेजना है, ठीक है। मोबाइल ला ऐसे पकड़ के, जो रोटेट करके पकड़थे मोबाइल ला, ओमा भेजना है। अउ आप मन के हिसाब से वीडियो जतका अच्छा हो सके, ब्राइटनेस रहना चाहिए वीडियो में, समझ में आना चाहिए का प्ले होवत हे तेहा। अउ दूसरा बात, अगर आप मन संगीत के साथ बजा के भेज सकथव, तो संगीत के साथ बजा के भेजू तो अउ बहुत अच्छा रही। अउ जे भाई के पास संगीत के साथ नहीं हो सकथे, तो आप मन कोई भी मेट्रोनोम भी ले सकथव, तो बढ़िया रही। अउ अच्छा से अच्छा गाना ला अपन तरफ से बजा के भेजे के कोशिश करहू। अउ ए राउंड में हमन सेलेक्ट करबो कुछ आदमी, अउ ए जो राउंड चलही, ओमा हमन कुछ आदमी ला हमन ला छोड़े ला पड़ही। ठीक है संगवारी हो, तो कमेंट करव, शेयर करव, लाइक करव, शेयर करव, ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा फैलावव, अउ हमर जतका भाई सेलेक्ट होए हे, ओकर मन के प्रोत्साहन करव। तो संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।